बारी होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना नाम एरोत उड़ियारा पिंजड़ा ता मैना ख़ीरी जे नाम बचआ लक्कत। इन्ना नाम चौथा क्लास नू एरोत का ख़ीरी नू आगे एन्देर कत्थन तिंकारी, हाँ। तो चेरो नाम ईरका रहचकत का बुधनिन होआ गे कमला और हनी होरमर केरका रहचर तो आद बुधनी जे रई आद तिंगी का संजेस जे रअदस एका आलस गने एन्देर बुधनी जे रआ लगिया दिल्ली नू आस एन्देर नोएडा तरा केरका रअदस और आस अगर बरचस केरस तो नई ठेंगन, यानी कभी आस एंगन काला मल चिओस। आगे ना गुचे अगर नीम एंगन पद्दा होआ बेद्दर तो चाँड़े चाँड़े गुचे, एन्ने लेखा आद बुधनिद कमलन बई, हाँ, एन्ने लेखा नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम आगे एरोत का एन्देर ख़ीरी नू कत्थन तिंकारी, हाँ। एन बुधनी गही अटैचिन ख़ेत्ता ख़ेत्ता एरा हेलरअन ख़ने किचरी मझी नू ओन्टा सोना गही सिकड़ी अरा ओन्द जोड़ा खेबदा ता लोला ख़क्खरा, यानी कि कमला जे रहचा आद बुधनी गही अटैचिन ख़ेत्ता हेलरा ख़ने ईरी का किचरी मझी नू ओन्टा सोना गही सिकड़ी अरा ओन्द जोड़ा खेबदा ता लोला ख़क्खरा। एन अदिन रुजी अरा लूसी गे ची चिच्चअन, यानी कि कमला जे रहचा आद सिकड़िन और एन्देर खेबदा ता लोला जे रहचा अदिन लूसी और रुजी गे ची चिई, हाँ। ख़ने दुरु आर गही बई ख़पचा, यानी कि आर तो 10-10 हजार गे कत्था हिके, तो आर गे तो रुसी लग्गो दिम। ख़ने आर गही एन्देर बई ख़पचा, यानी आर चिड़गना पड़गना या केबनन आर बंद नंजर, एन्ने लेखा कत्थन इसन तिंकारी, हाँ। एन्देर गे का एंगा गे गा एकअम बेसे बुधनिन पद्दा ओन्दरना रहचा, यानी कि बुधनिन पद्दा ओन्दरना जरूरी रहचा कमलन। आगे ना आर गही बइयन खपाबआ गे आद एन्ने लेखा आर गे खट्टी चिई सोना गही हन्निन, सिकड़ी और लोलन, हाँ। अन्तले एन चाँड़े चाँड़े आ कुठरी ती बहरी उरखकम की टिम्पू ती 13 जनपथ बरचकम। रुजी अरा लूसी पंजाबी बाग चइल केरर, यानी कि आर गे एन्ने लेखा कमला सोना गही सिकड़िन और लोलन ची लगचा और आर हूँ एन्देर पंजाबी बाग चइल केरर और ईर हूँ गड़ी अरगा गे कमला और बुधनी चइल केरर, हाँ। ख़ोख़ा सरोज हूँ पंजाबी बाग किर्रिया केरा, सरोज हूँ किरकी रहचा आर गने, तो आद हूँ पंजाबी बाग किर्रिया केरा, हाँ। एन एमपी साहेबसिन धइन बअर की सोझ रेल अरगा गे टिसन अंड़सियन, यानी कि एमपी साहेबस गही जे आस हन्नी केरका रहचस, गार्डस आसिन और साहेबसिन हूँ धइन बाचा की आर रेल अरगा गे टिसन तरा अंड़सियय, हाँ। ठीके 4 बजे बेड़ा नू रेलगाड़ी ख़क्खरा, यानी 4 बजे बेड़ा नू रेलगाड़ी ख़क्खरा, हाँ। ख़क्खरा केरा। रेल अरका ख़ोख़ा दुरु एंग्है जिया चैन ख़क्खरा, यानी रेल अरका ख़ोख़ा दिम एन्देर रुजी, सॉरी, कमलन और बुधनिन एन्देर सलसंत लग्गिया, हाँ। जिया नू घोखआ हेलरअन इन्ना एन चिमनी नासगो गे चिच्चका कसम पूरा मंजा, यानी कि कमला जे रहचा आद बआ हेलरी का इन्ना एंग्है एन्देर चिमनी नासगो गे चिच्चका वादा या तो कसमन एन इन्ना पूरा मंजा एंग्है, हाँ। रेल नू हूँ बुधनी एल्चा एल्चा इजगो अजगो ईरकी कुद्दा लगिया, यानी कि बुधनी जे रहचा संजेस गही करने आद एल्चका ती अज्जु इज्जु एरा लगिया। एन टोकचअन एन्देर मंजा, यानी कि कमला जे रहचा आद मेंजा का एन्देर मंजा एन्ने बअर की, हाँ। नेकन एल्चा लगदी, संजेस अक्कुस बरओस, अक्कु बरओस होले एन सोझा थना कालोन, औंगे अम्बय एल्चय, पिंजड़ा ती उड़ियारका ख़ोख़ा मैना पिंजड़ा नू फिनसे थोड़े ना कोरआ गे काली, यानी कि कमला जे रई आद बई का अगर संजेस गलती ती हूँ चइल बरचस तो नाम एन्देर चाँड़े एकदम थना दिम कालोत, हाँ। नीन अम्बय एल्चय अगर अदिन उदाहरण तिंगी का पिंजड़ा नू जे मैना रई, आद अगर ओंघोन पिंजड़ा ती उरखी काली तो फिन आद दुबारा आ पिंजड़ा नू थोड़ी काली, एन्ने बअर की अदिन बुझाबअना गही चिहुट ननी, हाँ। नीन अक्कु थीर मनय तो, यानी कि नीन अक्कु सथारअय तो, थीर मनय तो, एंग्है कत्थन मेनर बुधनी गही बई मुई हरियर मंजा, यानी कि कमला एन्ने लेखा कत्थन बआ लगी ख़ने अदी गही बई मुई हरियर मंजा, यानी कि खुसमारना लेखा एथरा, यानी कि औंदा गहड़ी मखरारका, यानी चिंता फिकिर नू डुबुरका एथरा लगिया। मुदा कमला गही कत्थन मेनर की अदी गही बई मुई जे रहचा आद हरियर मंजा, यानी कि दव एथरा हेलरा, हाँ। भइर डहरे आद पंचे बछर ता हुरमी रकम गही मलदव अकलक कत्थन खीरी लेखा एंगन तिंगिया का एकासे संजयस अदिन तंग्है जल्ली नू अड़झाचस अन्तले मलदव नलख नन्ताचस। बुधनी जे रहचा भइर डहरे पंचे बछर ता यानी कि 5 साल ता कत्थन तिंगनुम तिंगनुम खीरी लेखा बरआ लगी और संजयस जे रहचस आस बुधनीन एकासे अड़झाचस अन्तले आस मलदव नलख नन्ताचस अदी गुट्ठिन हुरमिन कमलन तिंगा लगी बुधनी, हाँ। तिंगते तिंगते माखा मंजा केरा, यानी एन्ने लेखा कत्थन तिंगनुम तिंगनुम माखा मंजा केरा, हाँ। कानपुर कट्टिया ख़ने बुधनी संथोक ती बाचा, अक्कु गा संजयस पोल्लोस अंड़सा, अक्कु इल्चका मल्ला ताची, यानी कि कानपुर आर कट्टियर ख़ने बुधनी बआ लगी, अक्कु जिया गे संथोक लग्गा लगी, यानी कि शांति लग्गा लगी का संजयस अक्कु पोल्लोस अंड़सा एन्ने बअर की, हाँ। इल्चका मल्ला ताची, अक्कु एल्चा मल लग्गा लगी एन्ने बअर की, हाँ। नीन गा संगे रअदी बाचा की बुधनी चैन ती ख़न्दरा, यानी कि ताची नीन गा रअदी दिम एन्ने बअर की आल चैन ती ख़न्दरा, हाँ। मुन्दा अदी गही जिया कया लज्जे ती चड़मका पूंप लेखा मंजा केरा, चड़मका यानी कि कोकड़ारका मुरझारका पूंप लेखा अदी गही जिया कया लज्जे ती एन्देर मंजा केरा पूंप लेखा, मतलब चड़मारका पूंप लेखा, चड़मका पूंप लेखा एन्देर मंजा केरा। एन डिड़गर ती बाचअन निरदन ख़न्दरअय, संजयस एन्दरा आस गही ईख हूँ निंगन धरआ पोल्लो। गुचय तो झारखंड निंगियो असरा एरा लग्गी, बोड़े बागकी रई, कोकरो परदकी रई, यानी कि कमला जे रई आद बई का संजयस एन्देर, संजयस गही ईख हूँ निंगन धरआ पोल्लो। गुचय तो झारखंड, झारखंड राजी गुचय तो निंगियो असरा एरा लग्गी, बोड़े बागकी रई, कोकरो परदकी रई, यानी कि बोड़े, यानी कि झरा बागकी रई और कोकरो हूँ परदकी रई। एंग्है कत्थन मेनर की बुधनी गही जिया गे शांति लग्गिया। आद मुसमुसुरते बाचा, ताची इंगियो केबो होले नीन पिछा होचोके, यानी कि आद बई का मतलब एन्ने लेखा कत्थन आद कमला जे रई दव दव कत्थन बआ लगी, तो अदी गे एन्देर शांति लग्गा लगी जिया गे। आद मुसमुसुरते बाचा, ताची इंगियो केबो होले नीन पिछा होके, यानी कि आद बई का इंगियो अगर केबो एंगन एंग्है मलदव नलख करने तो नीन पिछा होके एन्ने बअर की आद ताचिन बई, हाँ। एन अलगते बाचअन गुचय तो अक्कु निंगियो निंगन ना केबो ना कोड़ो मुन्दा निंगन आद चोन्हा ती चोंखो, यानी कि आद निंगन चोन्हा ती चुमेगी, यानी कि आद गले लग्गो, निंगन इवंदा बछर नू एरा लग्गी खत्ती इवंदा निंग्है पत्त नू तुंगुल ईरी निंगन एन्देर केबो एन्ने बअर की आद बई, हाँ। गुचय तो निंगियो आद निंगन एरो की चोंखो एन्ने बअर की आद बई, हाँ। एन्ने दव कत्थन मेंजा के बुधनी खिटखिट रअन अलखा हेल्लरा, यानी कि खिटखिटना, यानी कि हा हा हा, मतलब खिटखिटना, यानी पल्लन एदा एदा आद अलखा हेल्लरा, हाँ। पद्दन ता पेल्लय लेखा बुधनी गही अलखना मेनर की एंग्है जिया नू हूँ घोख चोचा, जे मानिम पिंजड़ा ती उरखका मैना मेरखा तरा उड़ियारी होले रिझ ती एन्नेम खिटखिट रअन अलखी पाड़ी हुतंग, यानी कि टूड़ू जे रई कमला आद बई बुधनी एन्ने लेखा अलखा लगी अदिन एरर की एन्देर पद्दन ता पेल्लय जे अलखनय अन्ने लेखा बुधनी एन्देर अलखा लगी और अदिन एरर की एन्देर टूड़ू गे लग्गी, कमलन लग्गी का मतलब मानिम पिंजड़ा ती अगर ओंघोन मैना जे रई आद उरखी काली अगर पिंजड़ा ती होले आद एन्नेम खिटखिटना अलखी हअन पाड़ी हुतंग। आद मानी कत्था हिके का अगर नाम एकअम मैनन अगर पिंजड़ा ती उरखते एरोत, अगर आद उरखा बेद्दा लगी, मुन्दा आद उरखा पोल्ला लगी, मुन्दा अगर आद आजाद मंजा केरा होले एका नगद एन्नेम बुधनी लेखा एन्देर रिझरई हअन, खुसमारई हअन, आ कत्थन आद घोखा हेल्लरी, हाँ। तो इद मानी कत्था हिके का नेकअनुम अगर आ जल्ली ती उरखना रई और आ जल्ली ती आद अगर उरखा केरा तो आलर गे इवंदा सुखे लग्गो, इवंदा आर अलखोर, इवंदा आर रिझरओर, इद मानी कत्थन इसन तिंगका रई, हाँ। तो एन घोखदन का नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हअन और खीरी निमा गे दव लग्गिया हअन और खीरी अगर नीम एकसानु मल बुझुरकर तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके, ताकि एन निमन और हूँ दव लेकन बुझाबअना गही चिहुट ननोन। और ख़ोख़ा नू एन बआ बेद्दोन का ई खीरी इन्ना मुंजरा और एन घोखदन का नीम ई खीरिन दव लेकन बुझुरकर। और अगर निमा गे एन्देर पुथिन, एन्देर चैप्टरन, एन्देर एका पाठन निमन पढ़ना रई, अदिन हूँ जरूर एंगन कमेंट ननर की तेंगके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जरूरतन एन पूरा नना ओंगोन। हाँ, निमा गे एकसन दिक दिक मनी, अदिन एन एन्देर बुझुरना नू सहड़ा नना ओंगोन। हाँ, तो एन घोखदन का नीम खीरिन दव लेकन बुझुरकर, तो खीरी दव लग्गिया, एंग्है बचतअना दव लग्गिया, तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और चैनल नू नीकिम पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।